सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर बेसुथिन देश दुनिया के खबर। इतिहास रचे लेल तैयार हथ शुभांशु शुक्ला। राकेश शर्मा के बाद दोसर भारतीय होतन जे अंतरिक्ष में जयतन, कल ई जा सका। विधान परिषद के कंप्यूटर से डाटा चोरी करे में 9 गो कर्मी पर मुकदमा दर्ज कयल गेल हे। बख्तियारपुर में गंगा जी के पुरान धारा फिन से पुनर्जीवित कयल जा सके हे। गडकरी कहलन कि अमेरिका लेखा देश में सड़क बनावल जाए। बिहार में बीएड प्रवेश परीक्षा के परिणाम जारी कर देवल गेल। गया के बिट्टू 108 अंक लाके टॉपर बनलन। गूगल मैप से चालित कार निर्माधीन ओवरफ्लाई से नीचे लटक गेल। 10 लाख घूस ले उड़ीसा के कालाहांडी से एगो आईएएस अफसर के सतर्कता अधिकारी गिरफ्तार कैलन। सुकामा में प्रेशर बम विस्फोट में डीएसपी शहीद हो गलन। थाने में लोकल ट्रेन से कैकन आदमी नीचे गिर गलन, जेकरा में 4 आदमी के हो गए मौत। पीएम आवास के नाम पर घूस ले वैशाली लालगंज के वीडियो नीलम कुमारी के गिरफ्तार कैल गए। राजा रघुवंशी के हत्या में सोनम के हाथ है, ऐसा पुलिस कह रहा है। अमेरिका के लॉस एंजल्स में हिंसा रोके में सेना तक हो गया विफल। केरल के तट पर सिंगापुर झंडे वाला कंटेनर जहाज में विस्फोट के बाद लगल भयंकर आग। दक्षिण जापान में अमेरिकी एयरबेस पर विस्फोट होल, जेकरा में 4 सैनिक हो गए घायल। अमेरिका यात्रा के लेके ट्रंप अब दुनिया के 12 देश पर लगा दिलन प्रतिबंध। अधरतिया के गया जी में आईजी और एसएसपी सड़क पर निकलन, कैकन थाना के कैलन मुआयना। आमस के बाबा मोटर्स वर्कशॉप से 28 गो छोट बड़ संदिग्ध गाड़ी पुलिस कैलक है जब्त। यहाँ अवैध तरीका से गाड़ी के खरीद बिक्री कैल जा। पुरुषोत्तम एक्सप्रेस से 12.37 किलो गांजा गया जी में रेलवे पुलिस कैलक जब्त। करंट लगे से दया इंजीनियरिंग स्लीपर फैक्ट्री मानपुर कारखाना के कर्मचारी ब्रजेश के हो गए मौत। आओ अब कुछ खेल के समाचार। फ्रेंच ओपन के फाइनल कॉर्लेस अल्काराज जीत ले। नेशनल लीग में स्पेन के शूटआउट में 5-3 से हरा के पुर्तगाल बनल चैंपियन। इंग्लैंड वेस्ट इंडीज के हरा के टी20 सीरीज भी जीत लेलक। भारत ए के बल्लेबाज इंग्लैंड के विरुद्ध लेलन बढ़कर बढ़त। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि पछिया हवा चले से तप रहल है पूरा बिहार। गया जी के पारा कल तो 40 डिग्री से पार पहुंचल हल। गर्मी से बस्ती। चली चली एक बार फिर से अपने सरे के भूलेटन काका के राम राम।